क्या हो रहा है इसमें? दिव्या, बेबे, तू समझाती क्यों ना तेरे देवर ने? तेरी तो बात माने है ना वे। तने बेरा, जी करे जद्दे हाथ ठा दे है। छोटी छोटी बातां पे मारपीट करण लाग जा। क्यों करे मेरी गेल्यां इसा बर्ताव? अपना आप तो बूझ, अर मेरा घर होया तो किमे ना होवे। तने जब नहीं देख्या, तने इस घर ते गलत कदम ठाया। कहना के चाहवे दिव्या? मेरे तो बूझे है। पर मन्ने इसा के गलत कर? तेरे तो बार बार सोमबीर क्यों बूझे है? क्यों बोले वो तेरे तो आगे आगे? मैं भी तो उसते मुंह तोड़ जवाब दे दूं। आज ताई मेरे तो नहीं बोल्या वो। दिव्या, अकेला सोमबीर नहीं, मैं तेरा देवर तो बताना ना चाहती। गली में इसा शायद कोई छोरा ना होगा जो ना ताकता होगा। सारा बेरा है, या बात तो कहूँ, तने क्यों ताके है? घूंघट करके जाया कर, और कौन कह तू घेर में जा? तेरा चाचा डर है घेर का काम करण का? घूंघट करके भी जाऊँ, और सिर्फ मैं घेर का काम इस मारे करूँ, आपां बरोबर नहीं हाँ। के बेरा काल ने तेरे मन में या बात ना आ जा, अक गोबर बुहारी तो मैं करूँ अर या घर भीतर महारानी बनी रहे, सिर्फ इस बात की वजह ते। कोई बात को नहीं आवे, छोटी बेबे कर कर राखूं तने, पर तेरा जो चरित्र देखण लाग रही हूँ ना मैं, अरे के कमी है मेरे देवर में, तू नू तो बता दे। दिव्या, कोई कमी कोनी उनमें, और मैं उनके अलावा किसी की तरफ आंख ठा के भी कोनी देखती। ये होली पे तो मेरी मजबूरी थी, मैं किसे तो कुछ नहीं बोल पाई, क्योंकि सब रंग लगावे। और परसों बेर किसने दिए तेरे तो? परसों बेर खाती आई थी गाल में। वो सोमबीर ने दिए थे। क्यों खाए? फिर? क्यों दिए तेरे ते बेर तोड़ के? एक नंबर का निकम्मा है वो, जार माणस ला लिए उसने। कित्ते बेर ना खुआणी है वो, किमे ना किमे स्वार्थ होगा उसका। दिव्या, अपना आपा सही होना चाहिए, आपां ने दूसरा तो मतलब नहीं होना। सफाई ना देवे मने। दिव्या। और मैं अपना देवर ने जब समझावती, जब मने नू लागता, हाँ तू ठीक से, और अपना काना तो सुन के आ रही हूँ, बता और के करूँ मैं? मैं ठीक के हूँ, एकदम सही हूँ। वो क्या करे ना, फिर क्यों साबित करे अपना आपने? तो दाएं बाएं, अब नू बता। भरोसा ना करेगा तो साबित करूंगी। और दाएं बाएं कुत्ते भौंके तो उनका मुंह ना बंद करा जाता। मेरे बारे में ना बोलता कोई भी। तो मैं इससे बात तो ला ले। आज तक उलाहना आया या कोई बोलता हो, या आज तक तेरे जेठ का फोन आया हो? तो भाई, इसमें मेरी तो कोई गलती है कोनी बेबे। ये आंख्यां ना तो मैं फोड़ किस तरह दूं उनकी ना। देखा है, बोलना जानबूझ के, तो मेरी क्या गलती है उसमें, नू बता ना। मेरी बात सुन बेबे, काम वो करो जो खुद का घर का ना पसंद हो। जब विक्की ने पसंद ही कोनी तेरा फालतू किसी तै बोलना, तो बात टाल कर भाई। नहीं बोलती आगे ते किसे ते भी, मान तू इस बात ने दिव्या, सच कहूँ मैं नहीं बोलती किसे ते भी, पर बाहर लिकड़ू जब कोई मौका ही ना छोड़ता, जानबूझ के गैल गैल हो रहा है, जानबूझ के उन जगह बैठे पावा जड़ा मैं जाऊं, तो उसमें मैं क्या करूं? करना इसका मतलब तो मैं कदे बाहर लिकड़ ना सकती। क्यों ना लिकड़ सकती बाहर? के तो विक्की का विश्वास बना। किस तरह बना? लुगाई का हाथ में हो अपना घर बसाना। पागल हो आदमी, पीवता भी कोनी जो रोज हाथ ठावैगा तेरे ऊपर। दिव्या, उनने तो उन्हें भी पसंद कोनी कोई मेरे कानी आँख ठा के भी देखा है, पर उनने नू होना चाहिए, दूसरे चाहे कुछ भी करो, मेरी लुगाई सही है, मेरी लुगाई किसी की तरफ ना देखती। बावली होली, मेरी एक बात सुनिए, जब माँ यो पढ़या करता, अगर इसकी कॉपी पे किसी ने पेन चला दिया ना, वो भी पसंद नहीं था, अपनी कॉपी पेन साइड में रखा करता, उनके कदा हाथ नहीं लगाने दिया इसने। और तू तो लुगाई से, सात फेरे लेकर आ रही है, जन्म जन्म की साथी है। मैं भाई कहूँ, जन्म जन्म की साथी हूँ मैं, दो चार दिन का साथ कोनी म्हारा। उनने मेरे पर भरोसा करना चाहिए, विश्वास करना चाहिए। और मैं किस तरह भरोसा दिलाऊं, क्या करूँ इसा, इस तो उनने मेरे पर भरोसा हो। मैं तो के बताऊं बेबे, सच्ची पूछा तो मेरा खुद का विश्वास उठ रहा तेरे पा तै। दिव्या, मेरा जी नहीं करता मैं माँ ते भी बात करूं इस बारा में कि या बात नू सै, और तू कह विक्की तै, मैं तो नू और कहने वाली विक्की तै इसका बाहर आना जाना बंद कर दे, फिर उल्टा खोट मेरे पा होगा। प्रिया, क्या हो गया बेटा? माँ, रंग गेर दिया, आँख्या में गया सीधा। किसने गेर दिया? गली में थे बालक। ये बेटी, आँख्या में बड़ गया ना, तो ये आँख से ना लाल हो जाएंगी, एलर्जी हो जाया करे से। न्यू करिए, आँख धो ले, और ये मुंह धो के ना सुथरा सा, और कैप्सूल घाल लिया अपना, वो कैप्सूल धरे ना, डॉक्टर के तै ल्या रखे थे, और सारा गर्दा लिकड़ जाएगा। एक बार मुंह धो लूं मैं। बेटी, नई नई बहुआं का तो सब नै चाव होया करे से, और छोटे छोटे बालक से सबकी भाभी लागे से, खेल्या तो करे बालक है। अर तू बाहर गई है क्यों थी बावली? माँ, मैं तो घेर में गई थी, मन्ने के बेरा रंग लिए खड़े पाऊंगे। तो जा बेटी, धो ले मुंह, कोई बात ना। ठीक से माँ। क्यों छोरा? किस तै पूछ के गई थी बाहर ने? अरे तो घेर में गई थी, काम तो करना पड़ेगा घेर का। गुलाल किस तै पूछ के लगवाया इन्ने? वो बालकां ने जबरदस्ती लगा दिया, मन्ने तो बेरा भी ना था, उनने पीछे ते क्या कौन था तने? हैं? छोरा। आँख कोनी? माँ। फट रही है तेरी। तो इसमें हिंदी में समझाई थी ना, होली वाले दिन घर ना रहिए, कही थी ना तेरे ते। तो गेर फिर भी ठा के थोबड़ा चाल पड़ी तू। छोरा। हैं? जमा ए शर्म कोनी के बेशरम? शर्म के करेगी माँ इसमें? अरे तो बालक टिल्ली खेल लिया करे सै। अरे नई नई बहू हो ना, सारे बालकां का चा चढ़्या करे। अरे जब देखा हूँ मैं, नाट के गया था इसने, कि कोन जाणा कित्ते भी। तो के तेरे ना दीदा का लुगाई आई सै, और भी बहू खेलै सै। हाँ, मेरे आई सै बोली भी। अरे कोन जाण दूं मैं? माँ, मैं नाटूं थी उनते, उन बालकां ने जबरदस्ती लगा दिया। मेरे को लगाया जबरदस्ती? मेरा मुंह दिखा है? तब भाभी सै के लुगाई सै? फिर बाल भी लगा सके, हम आदमी कोन लगा करेंगे? तो आदमी आदमी भी खेलना गेर। तुम्हारे कोई भाभी कोनी? तो जलोकड़ा सै। जलोकड़ा सै। नाश तो तैं करे लाग रही घर का। अरे भाई, मन्ने तो बैर बांधे कोन्या। अच्छा, कुणबा में, परिवार में, हम तो बूढ़े हो गए, इतने खेल हमारे देवर। एक बात था, इन तो बड्डी उम्र के ने तो किसे ने लगाया कोनी, देवर ही तो थे सारे। और देवर। मेरी बात सुन ले कान खोल के, हिंदी में समझाऊं हूँ। नहीं यार, मार मार के ने थोपड़ा ही बतो हो रहा है, लाल कर दूंगा तेरा। जै इब अगर तू बाहर लिकड़ गी दो दिन भी, तो सोच लिए। ए बेटी, अरे नू ना मर जा, घेर घेर का काम मैं कर आऊंगी। तन्ने कोई क्यों कर आओगी माँ तू? घेर का काम तो या ए करेगी, रंग किस तरह लाग जायो? क्यों ना कहती, गलती इनकी है। हाँ बेटी, देवर तो ये सत्यानाशी सा है, के ल्यात करे? मैं सत्यानाशी हूँ, मैं नाश हूँ इस घर का, ठीक है, लेकिन मन्ने कोनी पसंद, बात खत्म। और मेरे तो ऊपर कोनी होना पड़ेगा। तो तैं गेर ये गोबर है, और तू काढ ले ये धार है, समझ गया? ले मैं जाऊंगा इसके, और कौन सा लगा हुआ रंग मैं देखूं, और सारा काम भी करके आओगी, चुपचाप घर ने भी आओगी न्यू की न्यू। हाँ, यो एक काम करे सै तन्ने। पर आदत तो खराब या है ना, इसी तो माँ तय होगी, इसते कहती कोनी। और इसने खुल मिल गई कि ठीक सै, ना तो माँ के, ना बेटा के, चल अपने बढ़िया है, लगवा। माँ क्यों कहेगी, कोई गलती थोड़ी कर दी। अरे तो गलती कोनी करी, थोपड़ा देख खराब हो जाएगा सारा। किमे कोनी बिगड़े, मुंह धोया पर सदा हो जाएगा सुथरा। हाँ, हो जाएगा सुथरा। करना तो, हाँ, सारे आडे काम। जा, इब तू बांध दे डांगरां। चल बेटी, धो ले मुंह। हिंदी में समझ जाइए। कोई ना, इसका तो स्वभाव ए चांदड़ा सै। देख लिए इंग्लिश में। यो कदे का चांदड़ा सै, नरभाग। दिव्या। हाँ माँ। हाय बेटी, छोरे का फोन फान आया सै के? फोन तो आया था माँ उनका, नाटे है वे तो कोनी आया जावन पे। ए बावली हो रही सै के, तू कब रे, 12 महीना का त्योहार सै, कुणबा में बैठ के रोटी खाओगा, जी राजी हो जाएगा मेरा तो। या ही बात मन्ने भी कही थी, फिर न्यू बोले 3 दिन की छुट्टी मिली है और तू माँ तै बात करिए, आण जाण में टाइम पूरा हो लेगा उनका, फिर यहाँ आए ना आए बराबर होगा। हाय बेटी, इतने दिन तो बाट देखण लाग रही थी इस त्योहार की, नहीं तो आवेगा छोरा। अर तम इन तो बेबे थोड़ी सी दाब देंदी ना तो होए जा रही हो। हद करो माँ, अगले महीने आने की कहवे और न्यू कहवे जे इब आ गया तो एक दिन भी कोन डटूं, और जे अगले महीने आऊं तो 10 दिन की छुट्टी रुक के जाऊंगा। अच्छा ले बेबे, वाए बात सै, सबर संतुष्टि करनी पड़े सै, होवा तो कोनी। न्यू रही जा, एक एक दिन, एक एक दिन मुश्किल तै काढां सां। हकई बात जागा, आज का दिन गया, तड़के का गया। पर बेटी, एक काम तो कर तू। के? ये उस विक्की ने समझा ना, वो टींगरा तो इसा चांदड़ा सै। प्रिया तन्ने बेरा है, घेर में गोबर गाबर गेरण गई थी, और बालकां ने उसका रंग लगा दिया। तो मैं नाटूं थी, मैं आपे कहूँ थी, मैं घेर का काम मैं कर आऊंगी, वा क्या खातर गई? देवर ने तो मेरे ते बात पहले ही कह दी थी, भाभी बाहर का काम तू आपे कर ली, वा घर का कर लेगी। ए बेटी, कोपट मेली पड़दी ना, हम तो, म्हारा तो देवर ए गुजर गया, इब तो ही होली खेल्या करदे, रंग चा तो त्योहारां पे होया करे, रुसे होड़े मन्या करे इस होली पे, हैं? और मन रे, उनका गेली प्यार प्रेम होया करे सै। ये तो बिजली पड़गी, कलयुग आ गया। कलयुग वाली बात कोन्या माँ, भीतरला मानने न माणस वो काम करया करे। कोनी अच्छी लागे विक्की ने होली हाली खेलनी, बस। और न्यू कहा करे, उसने सारा बेरा है और इस बात का थमने भी बेरा है। पहली ते कहता फिर आयो, मेरी बहू तो जमा चांद का टुकड़ा आ रहा है। और जे इंगा तिंगा चलेगा, और के दाग लाग गया, इतना भी इसका बर्दाश्त नहीं होगी, के मार देगा, के मर जाएगा। ए बेटी, सारयां के खसमां ना बाप के चांद के टुकड़े लाग्या करे, चाहे काली, लंगड़ी, लुल्ली, आंधी किसी ए भी हो, आगी समझ में? अच्छा। हम भी चांद के टुकड़े थे कदी। पर बात सुन, तू उसने ना प्यार तै समझाओगी ना, तो तेरी बात मान जाएगा, तेरा फिर भी कहना मान जा सै। और मेरे तो ऊपर टाड टाड के पड़ा सै, हैं? और देख बेटी, हाथ ठाणा अच्छी बात कोनी। ये उसने बारणे के में बड़ दिए बहू का, तीन चार रैपटे मारे। अच्छा। आत्मा बळ गई मेरी तो। मैं ऊपर कपड़े सुखाऊं थी, मन्ने बेरा कोनी पाटा। कोई बात ना, मैं कहूंगी देवर जी ने। और न्यू बता, थमने दवाई ली कि नहीं? ए बेटी, आज तो को दवाई ली सै ना, फिर मेरा आराम सै। थम भी उल्टी बात करो, आराम है, फिर सांझ ने फिर खुल खुल करोगे। बेटी, तासला में राख घाल के धर दिए, थूकी जाएंगी रात ने, और के करूं? वा आंट कोन्या माँ, जब थमने न्यू बेरा दवाई लिया तो मेरा आराम हो जा है, तो धीरे धीरे बीमारी दूर भी जा है। ए बेटी, सांझ का रोटी राटी खाएंगे, किमे खिचड़ी दलिया, जिब ले लूंगी। रोटी एक भी नहीं मिला आज, दलिया मिलेगा। और ना दूध गेरू ना मीठा, पहली बता दी। ठीक सै, तू मन्ने दलिया दे दिए, वो तो देगी ना, माड़ा घी जरूर घाल ना, दुगनी खांसी होवे, फिर वो मलगम ना बाहर आवे ना भीतर, छाती में खल खल करी जावे रे। मलगम तै माँ सुलट ल्यूंगी, तू एक लप्पा घी का गेर दिए बेबे। कोनी गेरूं माँ, फिर थारा बेटा मन्ने सुणावेगा, ख्याल कोनी राखदी। तो माड़ा चूरमा चूर दिए। तुम एक काम करो, आराम कर लो, जाओ, मैं आपे ल्या दूंगी के खाण ने चाहिए अर के नी। और न्यू करियो, जब नरेश की दुकान पर जाओ, सब्जी ले आओ और थोड़ा हरा धनिया गिरवा लियो। ठीक सै। प्रिया, बेटा, अगर तन्ने किमे गलत लागे तो तू मन्ने भी तो कह सके है, मैं भी कह दूंगी उसने। माँ। क्यों माथा मारे थी उसके गेल्ले? देखो, सच के है, मैं वो ना बताना चाहती किसे तै भी, पर हाँ, इतनी जरूर कहूंगी, बाहर उसने जो भी बात कही है ना, सारी झूठ है, उनमें कुछ भी सच कोन्या। एक बात बता माँ, कौन से थमने हिस्से बांट दिए, कौन सी टूम ठीकरी बांट दी? भाई, उसके हिस्से में ज्यादा गई, मेरे हिस्से में कम है। जो मैं उससे जलूंगी, चिढ़ूंगी? कौन सा इसा थम खजाना दाब रहे हो जो मैं न्यू सोचूंगी अक वा थारी सेवा ज्यादा करेगी तो थम उससे दोगे? थम खुद सोचो या बात। तो बेटा, तन्ने इसा के देख लिया जो तन्ने उसका सिर घलगी तू ऊपर जाके ना? अरे माँ, पहला उसने थप्पड़ मारा मेरे। कोई बर्दाश्त ना करे न्यू, बरोबर नहीं है वा मेरी। बरोबर नहीं का तो ऊंचा बोल भी बर्दाश्त ना हो, हाथ ठाणा तो बहुत दूर की बात है। इतना तो थमने भी बेरा होगा। बेरा है बेटी, पर मैं न्यू कहूँ बेटा, घर बसाणा है, समझ जा, ठीक सै। माँ, मेरी गलती किस तरह काट सको थम? उसका धणी उरे कोन्या, ज्यांते थम घणे लाड दिखाओ उसतै, अर ज्यांते वा इतनी शरीफ बनी रह सबकी नजर में, पर जिसी वा दिखा है ना, उसी वा सै कोन्या माँ। बेटी, या मैं बता दूं। आज तक मन्ने तो कोई कमी कोनी लागी सै, मैं के करूं? हाँ माँ, कोन्या लागी थमने कमी, क्योंकि माँ बाप ना तो कदे इंक्वायरी करया करें, ना कदे कोई जांच पड़ताल करया करें। वे तो बालक आपस में राजी भी बोले, हंस बतलावे, तो भी माँ बाप न्यू सोचे अक म्हारे बालक राजी रहण लाग रहे हैं। बस, उसका आगे पीछे के हो रहा है, के नहीं, वो ना देखते माँ बाप कदे भी। एक बात भाई थारी गैल बढ़ रही है। एक बात बता, किस बात पर शक करूं मैं? सारी बार तो आगे आगे रही जा सै या, सारे कामां में आगे रहे है। इसा कोई भी इसा कोनी देख्या मन्ने तो भाई, जो इसके ऊपर मैं शक करूं, ये गलत हो जा। क्यां तै तेरे मन में आवे ये बात? मैं तो थमने ना कहती या बात कि ये गलत है, अक थम इन पर शक करो। मैं नहीं कह रही ये चीज अपने मुंह तै। और कोई ना, जो मेरी गैल हो रही है ना, मेरी आत्मा दुखी हो रही है। एक ना एक दिन सब किमे आगे आओगा थारे, देखियो तम। भूल जा बेटी इस बात ने, ठीक सै? किमे कोनी, सब कुछ ठीक सै अपने घर में। अच्छा, और अपना काम कर ले, जा। भूले रही हूँ माँ मैं तो। मैं तो उड़े तै भी चुपचाप आ गई थी, नहीं ज्यूकर वा झूठ पर झूठ बोलण लाग रही थी, न्यू मैं भी बोल सकूँ थी, मैं भी बवंडर कर सकूँ थी, पर मन्ने इसे काम ना होवे माँ। ठीक है, अगर उसने झूठ भी कही ना, तो भी मन्ने तो हाँ भर दी। मन्ने तो अपनी सफाई में भी कुछ ना कहा, सही होंदे सुहांदे भी मैं चुप रही और चुपचाप आ गई उड़े तै। तो बेटा, समझदारी की है तो अच्छा है। चल, तन्ने लागे है ना भाई गलत सूं मैं, तो मैं है ना बात करूँ तेरे बाबू तै, ठीक सै? ठीक सै माँ। अर ये चल के ना काम कर ले थोड़ा, हाँ, और रोटी खा के ना आराम कर ले फिर, ठीक सै? रो ना, ठीक सै? खड़ी हो, चल। आओ माँ, चलो तो। क्यों ना समझ पा रही माँ, अपना धणी ने छोड़ के कोई राजी ना होती लुगाई। वा अपना धणी ने छोड़ के आड़े रहण लाग रही है राजी राजी। इतनी सेवा पाणी करे है, इतना आगे पाछे घूमती रहे सबके, न्यूए ना घूमती वा। और क्या हाल है अमित? अपने ठीक सै, तेरी बता। मेरी तो बढ़िया भाई, और तू सुना? बस मौज हो रही भगवान की दया तै। और नई ताजी खबर सुना दे कोई। नई ताजी सुनाऊं? हाँ, सुना। सोमबीर सै ना। हाँ। शाहजबान का पक्का भाई। अच्छा रे। हाँ। तन्ने बेरा है? वो विक्की का री प्रिया। हाँ, हाँ, हाँ। न्यू ले देख, इसतै मेरा ब्याह तो होया कोनी। हाँ। बाकी हाथ में पक्का लगाऊंगा इसके। अच्छा। हाँ, और आज है ना उसने बेरा के करा। हाँ। उसको गुलाल लगा दिया। अच्छा जी। और न्यू कह था जम्मा नरम नरम गाल सै, खोआ बरगे। बेटे, मजे तो ही लेगा भाई। मजे पूरे कर गया यार। मैं तो न्यू सोचूं उस मौका पर मैं क्यों नहीं था, थोड़ा गुलाल मैं भी लगा ल्यूं रे। मैं भी तो न्यू सोच रहा यार, मैं भी होंदा, मैं भी ले लेंदा थोड़ा। अरे। मिस कर दिया यो टाइम भाई। मिस के कर दिया, मैं तो मार्केट में जा रहा था, कुछ सामान मंगाता घर क्यां ने। अच्छा। पाछे करया सोमबीर ने फोन, बोला न्यू न्यू बात होगी। मखा यार साले कर दिए तन्ने। अरे कम तै कम मन्ने तो फोन कर ले रे एक बारी। मेरे पे भी नहीं करया उसने फोन। मैं होंदा तो मजे आ जांदे यार, ऐसा मौका गवा दिया हमने यार। मौका गवा दिया। अरे यो मौका बार बार ना आवे। क्यों? साल में एक बार आवे तो। साल में एक बार आवे, और फिर उसकी तो पहली होली थी। पहली होली जो खेले ना, वो मजा ही न्यारा है। या तो बात है। फिर वो ये बेरा कोनी, वो कड़े सै कड़े नहीं, फोन कोनी ठाण लाग रहा मेरा। तो फोन ठा दे ना, तो बात कर। चलो, सीधे चलां फिर। कड़े चलां, उसका ठिकाणा का बेरा सै? कड़े तो पूछेंगे, कड़े तो बैठे पावेगा। कड़े तो बैठे पावेगा। भाभी, के बात, आज तू एकली आ रही है? एकली आ रही है? के मतलब? मेरी भाभी कोनी आई? मैं के लागूं तेरे? हाँ तो भाभी तू भी लागे है। फिर? तै मतलब पुराणी होली वा नई है। अच्छा। हाँ। ये मजाक करणा तो छोड़ दे। और रही बात म्हारे घेर का काम का, चाहे मैं करूँ, चाहे प्रिया करूँ, इसतै थमने के मतलब, म्हारा तो काम होणा चाहिए। भाभी, तू रह गई हमेशा भोली की भोली। इब देख, तू उसतै बड्डी है, तेरा हक बणै है उस पै हुक्म चलाणा। ज्ञान तो बांटे ना, म्हारा घर का ना हम जाणां हां, ठीक सै? ये घर पड़वाण वाले काम छोड़ दे, कोई बिराणा कोन्या, म्हारे कुणबे का सै। भाभी श्री, मैं घर पड़वाण वाले काम कोनी करता, मैं एक तेरी सुविधा खातर बताऊं हूँ। देख, आज उसने काम सिखाओगी तू, उसमें तेरा ही भला कोनी, ना उसका भला। सिर्फ आज का मैटर यो है, जब तड़कै नै वे न्यारे होण लाग गए, तो वो आपका काम तो कर सकेगी। सब किमे कर लेगी, और हमने किसे तै न्यारा ना होणा, ठीक सै? और तू घणा वो मत करया कर, प्रिया कड़ै अर कड़ै नहीं। अच्छा, वो कह्या करै ना, नई चीज का तो सबनै चाह होया करै है। तो तै पुराणी होली और भाभी नई है, तो उस गेल बतलाण का एक नया ही अंदाज, नया ही मतलब प्यार सा उमड़ै है ना? अच्छा, हाँ। और जे प्यार करणा छोड़ देगा तो? इस दुनिया में प्यार तै तो अपणा ब्याह क्यों ना करवा ले देवर? हम भी जीम ल्यां, लाडू बर्फी खाए घणे दिन हो गए। मेरे भाई पूछी थी मन्नै, मखा भाई साहब, पहलां नू बता, मन्नै ब्याह करणा चाहिए या ना करणा चाहिए? तू ब्याह करया पाछै मेरी भाभी गेल राजी है कि ना राजी है? तो मेरे भाई का बेरा के उत्तर था? के उत्तर था? भाई, जिंदगी में हर काम कर लिए, लेकिन कदे जिंदगी में ब्याह ना करवाइए। और उसे भाई ये कौड़ी बात अब चल रहा हूँ, तो मन्नै ब्याह कोनी करवाणा। इब तू है, थोड़ी देर पाछै भाभी आ जाएगी, उस गेल बतला लिया, तेरे गेल तो क्यों बतलावे? जब ब्याह ही ना करवाणा तो लुगाई गेल राखी ना बोल चाल। भाभी देख, हर काम में अपणा चाहणा और दूसरे का चाहणा। मेरी बात सुण ले देवर, खूब सुथरी ढाल जाणूं, वा नहीं आई तो के है, मन्नै तो 3-4 साल हो गया अड़ै आई नै। अच्छा, कोई ना भाभी, ले, मैं तेरा काम भी करवा दूंगा। मन्नै दे तसला। आ जा तो। मैं नू कह रही, मन्नै दे तसला। मैं चालण लाग रहा तेरे गेल। आज तो पहले इतनी प्यार तै ना बोल्या, जो आज बोल पड़े तू। किसी बात करै। अपणा रास्ता ना, मेरे तै ना बोल्या कर इतना। जा। ठीक सै भाई, इब काल काम पड़न दे, फिर कहिए तू, सोमबीर मन्नै इस चीज की जरूरत है, तू ल्याके दे। हाँ, हाँ, म्हारै तो घणे गोबर की हेल गेर कै आया करै, और कोई जरूरत ना बूझण की। भाभी प्रिया कड़ै सै अर कड़ै नहीं। ठीक सै, आज पाछै बतलाणा छोड़ दूंगा तेरे गेल, लेकिन उस गेल तो पक्का बतलाऊंगा। आगे, यो लो, थमे खा लो। सोमबीर दे के गया था मिठाई, लो। रंग किसने लगाया तेरे? वो ए था सोमबीर ए। पागल हो रहे हो के तम? तन्नै के कही थी मेरे तै? के कही थी मेरे तै? किसने लगाया रंग? बालकां ने लगाया है? हाँ, तो और भी थे दो तीन बालक। वो बालक सै? वो बालक सै के वो? फिर आप तै तो छोटा है। वो खागड़ हो रहा है, मलंग हो रहा है पूरा। तू उसने बालक बतावै के? हैं? बालक बतावै तू उसने? हैं? दिमाग में खराबी है क्या आपके? दिमाग में खराबी कोनी, दिमाग तेरा खराब हो रहा है। मैं बेरा के सोचूं था, कोई बात कोनी ले, बालकां ने रंग लगा दिया, लगा दिया होगा, जबरदस्ती करती होगी, पर मन्नै के बेरा कि नाश उरै हो रहा है। तो इस मारी गई थी के? है ना, मेरा तो देवर ही लगता है। कैसे तो छोटा है? देखा था ना क्या मैंने इस चीज का, वो छोटा है, सारा गांव छोटा है मेरे तै, सारा रंग लगवाती हांडेगी। तो मन्नै ना कही उससे, अक आके तू मेरै रंग लगा, समझे? तेरा हाथ कोनी थे, मुंह जबान कोनी थी? इस थोपड़ा ने खोल कर नू भी कह सके थी कि मेरे धोरै ना आवै, मेरै हाथ ना लगा, मेरै रंग ना लगा। होली थी, त्योहार था, जै म्हारै लगाया, सारी दुनिया लगावे एक दूसरे कै। दुनिया का के है और त्योहार का के है? त्योहार में दारू पीवें लोग, पी ली तन्नै दारू। उल्टी बात ना करो मेरी गैल। उल्टी बात तो मेरे गैल तू करण लाग रही है, क्योंकि तू मन्नै सिखाण लाग रही है, सरपंच ना बणे, मेरी लुगाई है तो लुगाई बण के रह। लुगाई कोन्या, जानवर समझ राखे हो तमने, जब भी तो जी करे जद हाथ ठा दो। के कहूँ, आरती तार लूँ तेरी, या तन्नै पर्ची लिख के दे दूँ कि ले, आज इसका नाम की पर्ची है, जा, उसके धोरै चल जा, आज इसका नाम की पर्ची, जा। बहुत हो गई है, चुप हो जाओ। आंगली नीचे कर ले। बहुत हो गई है, बहुत हो गई है, चपर चपर, इतनी जबान चलाओ, इतना दिमाग चला लिया करे। गई उठै बता, क्यां खातर गई थी बाड़ा में या? क्या खातर गई थी? थमने ना बेरा क्यां खातर गई थी? बेरा है। रोजे जाऊं हूँ। अरे तो नुए मैं कहूँ, आंगा लगा के ना बोले, ये थोपड़ा ने बगल दूंगा तेरा ना इसने। कसर भी क्या छोड़ रखी है थमने? आदमी के शर्म होया करे किमे। कोई त्योहार मेरे सुख शांति तै कोन जाण दो थम। तो इसे लखण करा कर तो सुख शांति तै जा। के बेकार लखण कर दिए, के थारे घर का मार बगाया ही मैं? के टाइम हो रहा है? के टाइम हो रहा है? 1 बज रहा है। सारा गाम में हांड के आया हूँ, के दिखा रंग लग गया उड़ा? दिखा है के? कोन दिखता ने? स्वभाव होया करे तो कोई थारे तै मुंह तै बोल के भी राजी ना होता। या बात मैं कहूँ, स्वभाव होया करे आदमी का। तेरा स्वभाव है ना किसा है? कोई भी आ जाओ, हाँ ले, ले देवर लगा ले, ले। करके चुन्नी ने, हाँ देवर ले लगा ले। मैंने ना कही उससे, समझे? कही उससे। और भी लुगाई थी उड़े, उनका आदमी कोन्या? उनके आदमी ने पसंद होगा, मन्ने पसंद कोनी कि मेरी लुगाई कोई हाथ लगाओ, समझ गई? और जब मेरा आगे किसी ने लगा दिया, तो तेरा आगे उसका हाथ भी तोड़ दूंगा। अरे मेघा, आ जाएगा यार, तेरा पोता मेरा पोता कोन्या के? हमने भी खुशी है, छोरे के हाथ में 500 भी पकड़ा के जाऊंगा, रोटी भी खा के जाऊंगा। अच्छा, रघबीर ती भी कह दी होगी, कदे भूल जा। भाई गेल पड़ रहे सां सुख दुख में, भाई सारे टाइम में साथ रहना है, बेरा है ना तने। भाई लिखवा ले। और बता, जा स्टाम्प पेपर लिया, उसके ऊपर साइन कर दूंगा और तू लिख लिए के आऊंगा। अच्छा भाई, राम राम। किस तरह राम राम करण लाग रहा सै? ओ भाभी, राम राम। हाँ, राम राम। हाँ, वो मेघा था, गेला पढ़ा करते हमें। अच्छा। अर तो मेरा दोस्त सै पुराना है, 5 साल के थे जब कट्ठे पढ़न लग गए थे। आज थी फोन के ऊपर बोलचाल हमारी, उसका पोता होया है, तो न्योता दिया था। चलो ले, अच्छी बात है, किसे का वा न्यू कहा कर वंश बेल बढ़दी अच्छी। हाँ, ठीक बात है। और अपनी बता, सेहत पानी ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरा आगे खड़ी फिर दी होंगी ठीक ठाक सूं। कुत्ती जमा दाऊं, तेरा के बिगड़े था? अरे भाभी, न्यू बता दे, अक आज क्यूकर तेरा देवर याद आ गया? आज क्यूकर इतनी मेहरबान होगी? के चाहिए बता, किमे ल्याऊं के बाजार ते तेरी खातिर? ना, ना, किम्मे कोन चाहिए, मैं तो न्यू कहूँ थी, देवर देख, छोरा गाभरू हो रहा है, थोड़ा देख ले इसका नी। बाप की जूती पां में आण लाग जा ना छोरा का, तो न्यू समझ ले, अक बेटा बाप ते भी घणा गाभरू हो रहा सै, अर तू सै ना किते रिश्ता रास्ता देख ले उसका। अच्छा भाभी, तू के सोचे है, मैं देखता ए कोना, पर लेकिन रिश्ता भी तो जब देखो ना, जब कोई ढंग का। इब देखे, 6.5 फुट का छोरा सै, इब इसके बराबर की जोट की कोई। हाँ बेटा। यो डोरीमोन किसने टांग दिया? भाई, तने बेरा सै ना, बालक कितने अलवादी सै, कितने ऊत सै। कल छात पर ते पड़कर वो पप्पू वाले छोरे ने अपनी टांग तोड़ा ली पतंगा के चक्करां में। माने तो आज कोना, इन बालकां ने कितने समझावे। इब या इस पेडे में जा टंगी, जा ते साबती सै, अर जो हो छात पे इंगेन उंगेन, अर तो बालक भी अपने हाथ पर तोड़ा, हमारी पतंग नहीं पाड़े। पतंग वाला तागा था तो उस भानू वाला छोरा आंगली कटवा ली। आंगली? यो किसा हो सै बेरा ना तागा? मोटरसाइकिल पर चलते की नाड़ कट जा सै, बतावण नहीं लाग रहे, सरकार न्यू कहे अक बैन भी करेगी इन पतंगा ने। मेरे ते तो वो न्यू कह था, बोले मेरा पैर ही पट गया, जा ते लागी तो चोट मेरा। अरे झूठ बोले था भाई, देख, तेरी ताई के कहण लाग रही। देख, मैं तो न्यू कहूँ सूं, मेरा जिंदा जी, अर इसने ब्याह दे, अर ल्या के सुथरी सी बहू, अर घर में मैं न्यू कहूँ सूं, माँ आऊँ ना जी, मेरे पाँ दाबा करड़े करड़े बोच बोच की, चैन सा मिले, चाह बना के प्यावे, अर कोई ताती रोटी सेक दियो तो दो रोटड़ी भी खा जा। हाय ताई, तू अपना अपना सुख देखण लाग रही है, मेरा सुख कोन दिखदा तने? अरे मेरा सुख तो जिब होगा ना, पहले तो तेरा ही करेगी, तेरे लत्ते धोवेगी, तेरे जूते धोवेगी, हैं? तने गरम गरम रोटी बना के खुआओगी, प्रेस करके देगी। बता और के भाई, ठीक है तेरी ताई। अरे भाई, मैंने तीन चार रिश्ते देख रखे हैं, मैं तने फोटो दिखा दूंगा, अर भाई तने गेले ले चालूंगा, तेरा जो सा रिश्ता पसंद आवे, उड़े ही कर दूंगा। चाल एक बार नहा धो ले, चाल तने आज ले चालूं। किसी बात करे है बाबू? अरे, यो ठीक कह सै, इसने नू बेरा सै, इब तेरी माँ तो सै कोन्या, इब मैं इसकी भाभी बच रही सूं, मैं कर दूंगी किमे, थोड़े सोन शास्त्र किमे होया करे, वो तेरे बाने दूंगी बढ़िया बढ़िया। कोई बात ना ताई, दे दिए बाने, लेकिन फोटो देखने की बात आई ना, तो बाबू मन्ने वो कोन चाहिए। ताम ए चेक करके आओ, मतलब देख आओ, लेकिन मैं इतना बता सकूं, मन्ने किस टाइप की बहू चाहिए। भाई, ये न्यू और बता दे, तने किसी चाहिए, मैं भाई उसी ए बोड़िया टोहण की पूरी पूरी कोशिश करूंगा। ले बता, तेरी ताई भी आड़े खड़ी सै, आण दे। मन्ने चाहिए है डिट्टो मेरी भाभी बरगी। अरे भाभी तो तेरी कही है। प्रिया बरगी। ओ, वाह। डिट्टो होनी चाहिए नू कच्चा। देख तो ले। बेटा, एक काम कर। हाँ? फिर तो घणा ही टेम देखणा पड़ेगा, बाट देखणी पड़ेगी बहुत घणी। आज ए कहूंगी उसकी माँ नै, अक एक प्रिया बरगी और जाम, करो कोशिश। हाँ। फिर वा पेट में आवेगी, फिर वा बाहर आवेगी, फिर वा गाभरू होगी। अरे ना तो विक्की नै कह देंगे, विक्की ले जाएगा एक दिन इस बोड़िया नै बाजार में, फोटो स्टेट कापी आली दुकान में ले जाएगा और मशीन में एक गट्टे पकड़ के देख कर काढ लेगा, दूसरी लिकड़ आओगी। देख बाबू, तू क्यों मजाक करे है? अरे इतना टाइम लगेगा ना, मेरे तो ना वो रांडा पिलसण बन जाएगी। तो फिर जब तन्नै न्यू बेरा है अक मैं मजाक करूँ सूं, तो तू सीरियस क्यों ना होता भाई? एक जिसी शक्ल की दो कड़े तो होण लागी। अरे सुन मेरी बात, मैं बताऊंगी तन्नै। बहू चाहे काली हो, बहू चाहे भूरी हो, बहू चाहे ओछा कद की हो और बहू चाहे लंबा कद की हो, संस्कार अच्छे होने चाहिए, बढ़िया विचार होने चाहिए, कुणबा परिवार में मिलदी जुलदी आणी चाहिए, आणिया जाणिया की सेवा करण आली होणी चाहिए। इब नू बता दे ताई, तू मन्नै, भाभी प्रिया में कोई गड़बड़ है या उसके संस्कार बढ़िया कोनी? मन्नै चाहिए तो भाभी प्रिया बरगी चाहिए, और ना तो मैं ब्याह ही कोनी करवाऊं, आपां तो रांडा मर जावां, बाबा बन जावां, वो सही रहेगा। ओ भाई तू जा, जा नी तो जाके अपना एक आधा काम निपटा ले, जा। के जा, तन्नै तो भाई वा कर दी, आडी लाकड़ी गेर दी, ना नू ना जाण दियूं, ना नू ना जाण दियूं। ए ताई, तेरे पैर मैं दाब दिया करूं, तू रहण दे मेरे ब्याह नै, ठीक सै? क्यों चिंता कर रही है तू? मैं आप देख दूंगा, बालक सही आजकल के, इनके रोज मजान बदले हैं। मन माने आज यो नाटे है, तड़के नै हाँ भर देगा। चिंता ना करे, इनका हिसाब हर साल तन्नै बनवारी, ताती ताती चा। सोच इसी सै, यो पित्तर बनण नै हो रहा सै। एक बात तो है, सोमबीर लंबा हाथ मार गया। ये बात तो तू सही कह है। नू देख नै, जो उसने बात कही वो पूरी कर दी। या तो हाथ तो फेर ही गया हो। हाथ हाथ नहीं, इब देखता जा। बाकी एक बात है, हाँ। सेहरा किसे का बंध्या है और सेज किसे की सजी है। या तो तू जमी कती सही कह रहा भाई। माणस तो बस कमाण कमाण का है। हाँ। उसनै नू कोनी बेरा अक घर नै के होण लाग रहा है। एक और बात है। हाँ। वो घेरे में बैठा है त्यार का, ओड़े बैठा पावैगा बाट में, अक कद सी आवै अर मैं उसतै हाथां से मिलाऊं। अच्छा रहो भाई। देख, लगी ना आग। एक बात बता, इसे कै सुथरी बहू रही है गाम में, और किसे कै ना रही है। चिंता ना करे, अपणा सोमबीर पाछै ना हटे, वो काम पूरा करेगा इब तो, जो उसने ओट राख्या सै। बात तो सही है। हाँ। चल यार। सोमबीर तै नी भगवान तै पर्सनल अपनी किस्मत लिखवा के ले रहा। कत्ती। कत्ती जमी, पूरे नजारे हैं। तो एक काम कर, छोड़ इन बातां नै, चल गाड़ी लेके मार्केट में आने क्या। आजा। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, जो चली जाएगी मेरी जान आएगी क्या? जाने महा मेरी सपनों की रानी। भाभी। के कहा है? हैं? के भाभी? वो भाई। इससे मारी खड़ा था कि? ना। रोज का तमाशा बना रखा है तने। ना भाई। के भाभी आओगी? ना। हैं? तू उससे बात करेगा, हैं? भाई, पागल है वा। मेरी बात तो सुन। ना, के बात सुनूं तेरी मैं? मेरी बात तो सुन। के बात सुनूं तेरी? के बात सुनूं? के बात सुनूं, हैं? के बात सुनूं तेरी? के बात सुनूं तेरी? नू बता मन्ने। सुन तो ले, एक बार सुन तो ले। क्यों सुनूं मैं, नू बता ने। मैं उरा तेरी हिम्मत किस तरह हुई, मन्ने नू बता तू। तेरी भाई। हिम्मत किस तरह हुई उरा आण की? मैं तो वैसे आ रहा था, देख। वैसे आ रहा था, वैसे आ रहा था। देख भाई। वैसे आ रहा था, हैं? वैसे आ रहा था, हैं? भाई। अरे, वैसे आ रहा था, हैं? वैसे आ रहा था, हैं? वैसे आ रहा था तू। भाई, मैं लाऊंगा एक मिनट। के कहा था? फिर बोली, के कहा था? फिर बोल एक बार। एक बार। फिर बोल एक बार, के कहा था? एक मिनट। भाभी। भाई, एक मिनट। भाभी। के करेगा भाभी का? हैं? के करेगा भाभी का? के करेगा? के करेगा भाभी का? अरे। भाई। भाई है तू मेरा? तू मेरा भाई है के? भाई कोन तू, तू कसाई है, कसाई है तू। हैं? देख विक्की, मैं अपना बड़ा भाई मानू। ना। नहीं तो क्या करेगा? मार 70 ले, हाँ। लेकिन मेरी बात सुन ले। ये बात के सुनूं मैं? तू बात सुनने तो है के, मन्ने नू बता दे। तने लखण करे के बात सुनने के? लेकिन मैं कर के दिया वो तो बता। उड़े चला जा। चला जा, इससे पहले कि मैं तन्ने जान तै मार दूं। चला जा रे तै। चल। भाग जा। भाग जा, दिखना चाहिए रे मन्ने। हराम का समझ रखा सब किमे। भाभी, देखिए, क्या हाल बना रखा है तेरे छोरे ने, मेरे छोरे का। नू मारा करे, दुश्मन से के वो म्हारा? यो ए सिखाया है तन्ने छोरा ती? के हो गया? क्यों बिजली की ढाल पाटण लाग रहा सै? आराम तै बता दे, किसने मारा, के कर दिया, के हाल हो गया? मेरे भाई विक्की ने मारे मेरे, और ना तो कोई जवाब देण दिया, और ना मांग्या उसने, ना कुछ पूछा, सीधे बस मारण चढ़ गया आंदे। बता क्यों? तो किमे ना किमे खोट करया होगा तन्ने, विक्की नू कोन्या मारा है। मैं क्यां तै खोट करूं था ताई, ओड़ा घेर कै आगै खड़्या था मैं बस। अर किमे खोट करया भी हो, अर तो बूझ सके है, उन छोरे ती बोलण का मौका कोन्या दिया। तन्ने दो जाम राखे हैं, तो दोनों गामां पहलवान जाम राखे हैं के? एकलौता, इसका मतलब इसने जीता मारोगे, तुम चाहो के हो? इसी बात करण लग रहा है, पहली बात तो सुन। रुकिए चाचा, एक तो आराम तै बात कर, ठीक है? घर ना खड़ा हो रहा है, किते गाम में कोनी खड़ा, पंचायत में। अरे घर तो मेरा ए सै, तेरे तै पहले यो चाचा लागू हूँ तेरा, लेकिन ये कोन्या लागते के, छोटा है तेरे तै उम्र में। इसकी हरकत तो सुन लो, के करण लाग रहा है यो? के कर दिया इसने? मैं इसका बड़ा कोनी, ये इसकी भाभी कोनी लागती? मन्ने जवाब दे, मेरी बात का जवाब नहीं है। मैं नू बूझूं, मेरा छोरा तन्ने डांगरां की तरियां पीटा है, उसका जवाब दे मन्ने, कारण के है, के करे है मेरे छोरे ने? नू बूझो कि डांगरां वाली हरकत यो क्यां खातर करे है, इसका जवाब लो इस बात का। अरे ब्याह की गाड़ क्यों ना देंदा? ना क्यों गाड़ देगा माँ, गाड़ देगा तो भला हो जाएगा ना घर का। बात सुन ले विक्की, बेटा है तू और बेटा बनकर रह। मैं तन्ने इस ताईं फालतू मानू, इसका मतलब नू नहीं तू हर हद पार कर देगा और तू किमे बोलेगा मैं सुनूंगा। मेरी बात सुनो, यो भाई सै छोटा, इस मारे इतना पिट्या है। तो इसने ना चाहे इसकी जगह अगर गांव का कोई और लड़का होता ना, तो इसकी ऐसे ताल तारता, इसके समझ में नहीं आंदी। मन्ने बात बताओ पहले तुम दोनों जने, मैं तो कोई सा बताओ। मन्ने क्या गलती करी, मैं दिवा दो जो अंदर चढ़ गया। भाई, कौन चढ़ूं? डट जा विक्की, पाछा रह। एक बात बताओ, मेरा इसका हाथ लगाया ना, हाथ लगाते नू कहने का मतलब क्या है भाभी? हाँ भाभी, मैं तेरा वेट करूँ था, बूझो इसने। क्या था? बोल यो? विक्की! बोला था? हो रहे हो क्या आप? मैंने को पाछे ना हो ले। चुप है। खोए दूंगा धरती पे गए। असली दिक्कत मेरा क्या है? तै काम की कोनी। जब तू काम की हो ना, तो इतनी हिम्मत कोनी हो इसकी। मन्ने के कर दिया? अर जिसा थम सोच रहे हो ना, सा कुछ भी कोनी। बस, कोई कुछ नहीं बोलेगा, इब सारे चुप रहेंगे। इसतै बूझण दो मन्ने। हाँ सोमबीर, मेरी आंख्यां में आँख घाल। अरे मन्ने सारी बात साची बता दे, बता के बात सै। हिम्मत भी तो होनी चाहिए चाचा बोलने खातर। बात बता के बात सै। बात या है बाबू कि मैं प्रिया भाभी ने पसंद करूं। पसंद करे है? के कहण लाग रहा तू? भाभी है या तेरी? तो बाबू गलती भी तो तन्ने करी थी। जद भाभी का रिश्ता मेरी खातर आया था, तो मेरा रिश्ता तोड़ के भाई का रिश्ता क्यों करवाया? या कोई गुड़िया है, या कोई खिलौना है के? तन्ने जिद करी अर मैं इसने लाके तेरे आगे पेश कर दूं। या भी इंसान सै, लड़की है, इसका भी जीवन सै, इसने भी अपना जीवन अपनी मर्जी तै जीवण का पूरा पूरा हक है, ज्यूकर तन्ने है। जब अगली तन्ने नहीं पसंद करती, इसने मेरे तै साफ तौर पर मना कर दिया, तो मैं तेरी शादी इससे क्यूकर करवा कर दोनों का जीवन बर्बाद कर सकूं हूँ? अगली विक्की तै प्यार करया करती, विक्की तै इसकी शादी होगी, इसमें गलत क्या है? जब समीकरण या बात कहण लाग रहे हैं, जीवन की सच्चाई ने तू अपनाता क्यों ना? अरे, तू के चाहवे है? रिश्ते ने तू बदलेगा? तेरे कहे तै दुनिया चलेगी के? बदतमीज, तन्ने तो मैं जीते जी मार दिया। शर्म तै मेरी नाड़ कटा के तन्ने नीचे गिरवा दी। चल्या जा, चल्या जा इस घर तै, इसतै पहले मन्ने बोलना पड़ा कि तू मेरा छोटा भाई है। लिकड़ जा तै। शायद जिंदगी चले जाऊंगा मैं। हाँ, तू जा। इसी औलाद का करा भी के गा चाचा। अरे चाचा, मन्ने बेरा म्हारा खून के कर सके है। म्हारे तै बड़े हो, म्हारे तै समझदार हो, सोच समझ के डिसीजन लिया करो। बेटा, मन्ने जिस बात का बेरा नहीं, मैं उस बात का के डिसीजन लेता? भाभी आई थी, भाभी ने कही थी मेरे तै, एक बनवारी, इसका रिश्ता कर दे। इसने जब भी नू कही थी, ओली बोली बात करे था इस बहू बाबत, मन्ने जब भी नू कह दी थी एक, मैं कहा, कोई ना, बालक सै। अरे मैं तो सारी बातां ने न्यू ले गया ना, मन्ने के बेरा सच्चाई आड़े मरण लाग रही सै। पर ये मन्ने बेरा पटगी, भाभी गलती मेरी सै सारी, मेरे छोरे की है। अरे बेटा, मन्ने माफ कर दो। ना चाचा, हाथ ना जोड़ो, इसमें थारे संस्कारां में कोई दिक्कत थोड़ी है, अपनी अपनी समझ का फर्क हो गया यो। और गलत तो मैं भी कर रहा हूँ, मैं भी तो इसके ऊपर बेफालतू में शक करूँ हूँ। प्रिया, देख, मानू हूँ मैं शक गलत करूँ हूँ, पर मैं तेरे तै प्यार भी बहुत ज्यादा करूँ हूँ। और मन्ने डर लागे है कि कदे तू मेरे तै दूर हो जा और कोई तेरे धोरे भी आवे ना, तो मन्ने अच्छा कोनी लागता। बस सिर्फ इससे मारी मैं तन्ने धमकाया करता। मन्ने माफ कर दिए। हाथ जोड़ने की जरूरत कोनी, समझ गई मैं आपकी बात। या बात तो मैं दिव्या तै भी कहूँ थी कि मेरे नू नहीं समझ में आता, बाहर गाल में लिकड़ते ही सब क्यों ताके हैं, क्यों बोलण की कोशिश करे हैं, क्यों हर उन्हें जगह बैठे पावां हैं जड़े मन्ने जाणा हो है। जीजे की वजह तै आपके मन में यो डर जायज था कि कदे मैं आपने छोड़ के ना चली जाऊं। बस बेटा, बस कर। सात फेरे लेके आ रही हूँ आपकी गेल्यां, पाँच के कोन पड़ रही। और सात फेरा का मतलब सात जन्म हो है, 7 दिन 7 घंटे नहीं। तो फिर किस तरह चली जाऊंगी? आपने मेरे पे भरोसा होना चाहिए, बाहर की दुनिया पे नहीं, ना बाहर के लोगां पे। चाहे मन्ने कोई किसे तरियां देखो, चाहे मेरे पीछे तै कोई कितनी ए बात करो, किम्मे बोलो, पर मैं सही हूँ ना अपनी जगह, तो सबके मुंह पे तमाचा लाग सके है। पर मैं वादा करूँ आपसे, मैं कद्दे आपके अलावा किसी की तरफ नजर उठा के नहीं देखूंगी, कद्दे भी नहीं। अर इब तो जै न्यू कहोगे अक इस घर की चार दीवारी तै तन्ने बाहर भी पैर नहीं रखना, तो नहीं रखूंगी। बस कर बेटी, हनुमान तो सै कोनी अक तू छाती पाड़ के न्यू दिखा देगी। कोई ना, चल भीतर।